हेतु गुणाध्यक्ष भालचंद्र गजानन एतानि तानि नामानि जपते शृणुयादपि विद्यारम्भणिवाहे च रथप्रवितनिधने तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते आदिसाध्या सर्वार्थानुभिक्रमे धर्मत्वफलं कृत्वतं नमामि गजाननं विघ्नध्वंसनिवारणे गतरणी भव्याटवी भव्यवान् विघ्नं व्यालकुलाभिमान गरुड विघ्ने भूपञ्चानन विघ्नतुण्डगिरि प्रभेदन पवि विघ्नार्बुधो वारगो विघ्ने गगन प्रचंड पवन विघ्नेश्वर पातु माम् अखंड मंडलाकारं व्याप्तजेनं चराचरं तत्पदं दर्शितं जेनं तस्मै श्री गुरवे नमः अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः हरि ओम लक्ष्मीनारायणाभ्यां ओम उमा महेश्वराभ्यां